दोस्तों कैसन बानी जा आप सब। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी एकदम से अनोखा और नया तरीका से सूजी के हलवा बनावे के, जौन की बहुत ही आसान और इजी बाटे। तो चलिए जा आज के मजेदार रेसिपी देख लिया जा। सबसे पहले जा हम सूजी ले बनी, जौन की बारीक वाला सूजी बा, आप लोग देख सकेनी जा। तो सबसे पहले का कर जी सूजी के बढ़िया से छन्नी से छान ले बनी। अब एजा हम 2 बड़ा चम्मच बेसन ले बनी। सबसे पहले का कर जी कि सूजी के एगो बर्तन में निकाल लिहल जी। जितना हमने के सूजी ले बनी जा उतने हमने के दूध लिहल जी। तो दूध एजा हमने के ठंडा लिहल जी, गरम दूध नहीं लेबे के। अब का कर जी कि दूध और सूजी के बढ़िया से आपस में मिला लिहल जी चम्मच की मदद से। तो देख सकते हैं हम बढ़िया से फेंट ले बनी। अब का कर जी कम से कम 10 मिनट एकरा के ढक के छोड़ दिहल जाई। तो 10 मिनट हो चुकल बा और सूजी बढ़िया से फूल गई बा, आप लोग देख सकेनी जा। तो 10 से 20 मिनट भी आप लोग ढक के छोड़ सकेनी जा। अब एजा का कर जी कि कढ़ाई गरम कर जी, घी गरम कर जी। अब का कर जी कि थोड़ा थोड़ा पेस्ट निकाल के कढ़ाई में डाल दिहल जी। जब बढ़िया से घी गरम हो जाए तब का कर जी थोड़ा थोड़ा पेस्ट डाल दीजिए कढ़ाई में। अब एक के बीच बीच में चलावत रहल जाए, जिस तरह हम चलावत तनी तरीका से आप लोग भी चला लेब जा। अब थोड़ा सा और हमने के डाल दिया जाए। तो एक तरीका से का कर जी कि हल्का हल्का करके, मतलब थोड़ा थोड़ा मात्रा में सारा हमने के पेस्ट के डाल दिया जी कढ़ाई में, और बीच बीच में तरीका से चलावत रहल जाए, ताकि जौन सूजी बा में घुटली ना पड़े। ए वजह से आप लोग बढ़िया से थोड़ा थोड़ा करके सारा पेस्ट के डाल देब जा और बीच में करके ए तरीका से चलावत रहब जा। अब एजा हमने के आँच के धीमा करे के बा, काहे कि तेज आँच पे एकदम से गुठली पड़ जाई। ए वजह से धीमा आँच क के बढ़िया से हमने के सारा सूजी के धीमा आँच पे करा के हमने के कागल जी की भून लियल जाई। ताकि बीच बीच में चला के बढ़िया से भून लेब जा। अब जैसे जैसे भुनत जेब जा ऐसे ऐसे का हुई कि एकदम भरभरा हो जाई और लास्ट में एकदम से ही बारीक सूजी जैसा हो जाए। तो देख सकें जी फ्रेंड्स कितना बढ़िया से ही एकदम से भरभरा हो गल बा। पलटा से दबा दबा के करा के का करब जा, आप लोग मिला लेब जा। तो हल्का से के दबा दबा के आप लोग बढ़िया से मिला के एकर गुटली जितना बा बढ़िया से मिक्स कर लेब जा। तो देखी जा एकदम से दाना जैसा बन जाए। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कैले आप लोग, तब प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बन जाए तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब करके ही जाए जा। ये देखी जा कितना दानेदार हमने के सूजी हो गई बाटे। अब एकरा के कम से कम 10 मिनट लाग जाए भुने में। काहे कि एकरा के जितने भुनब जा उतने एकर कलर मतलब कि थोड़ा सा हल्का हल्का भूरा हो जाए, देख सकेनी जा आप लोग। अब एजा हमने के थोड़ा सा बेसन डाल दिहल जी। तो जब बेसन डाल के बीच में के चला लिहल जाए और बेसन के भी 2 मिनट भून लिहल जाए। हल्का हल्का एमे घी भी डाल सकेनी जा आप लोग। देखी जा फ्रेंड्स कितना दानेदार हमने के सूजी जा भुना गइल बाटे। एकर कलर भी पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। तो एकदम एकरा के हम दबा दबा के बढ़िया से का कइले बनी कि सूजी के एकदम एक बराबर कर लेले बनी, मतलब कि एकदम महीन कर लेले बनी, आप लोग देख सकेनी जा। यही तरीका के हमने के सूजी के बना लेबे के बाटे। तो जैसे जैसे मतलब कि आप लोग के सूजी भुनावत जाई तो वैसे वैसे एकदम से भरभरा होखत जाई। कलर देखी जा कितना बढ़िया चेंज हो गइल बा और ई का करता कि घी भी छोड़े लागल बा, देख सकेनी जा। तो जब ये बढ़िया से भुना जाई तो एकदम से घी छोड़े लगी, देख सकेनी जा आप लोग। साइड साइड से घी छोड़त ताटे और कितना बढ़िया भुना गइल बा और बहुत ही बढ़िया एमे से खुशबू भी आवत ताटे, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। एकदम से दानेदार हमने के आज के ई सूजी के हलवा बन के तैयार हुई। तो सूजी के हलवा तो आप लोग कई बार बनैले हो खबजा, लेकिन हमारी यकीन मानी जा ए तरीका से आज तक आप लोग ना सूजी के हलवा बनैले हो खबजा और ना ही कबो खैले हो खबजा। एकदम आसान और एकदम यूनिक तरीका के रेसिपी बा फ्रेंड्स, जो ना आप लोग के बहुत ज़्यादा पसंद आवत हुई। आप लोग कमेंट करके हमके ज़रूर बताइब जा। तो एजा हमने की सूजी के बढ़िया से भून ले बनी जा। एकदम से दाना दाना उठे लागल बा और बहुत ही बढ़िया में से खुशबू आवता। तो अब का कइल जी कि एजा हम थोड़ा सा मलाई ले बनी, जौन की डाल दिहल जी। एजा खोआ भी डाल सकेनी जा आप लोग, अगर पसंद होखे, ना होखे तो ऐसे ही बना सकेनी जा। तो थोड़ा दूध की हम मलाई डाल देते ताकि एकर जौन मतलब कि टेस्ट आई थोड़ा सा खोआ जैसा आई। अगर आप लोग के पसंद ना होखे तो ऐसे भी डाल सकेनी जा। अब एजा आप लोग केसर वाला दूध भी डाल सकेनी जा। आप लोग चाही तो एमे फूड कलर भी डाल सकेनी जा कलर खातिर। तो केसरिया रंग के भी एमे फूड कलर डाल सकेनी जा आप लोग, अगर आप लोग के पसंद होखे। ना तो ऐसे भी एमे कलर आ गइल बा बेसन की वजह से, आप लोग देख सकेनी जा। और साथ ही साथ जौन बेसन बा वो भी बढ़िया से भुना के रेडी हो चुकल बा। पास से हम आप लोग के दिखा देतनी। सेम यही तरीका के आप लोग के सूजी के हलवा के भुने के बाटे। अब एकदम से दाना दाना उठ गइल बा। अब हमने के जा चीनी डाल दिहल जा। तो चीनी आप अपना हिसाब से डाल लेब जा, जितना आप लोग मीठा हलवा के रखल चाहते हैं ओकरा हिसाब से। तो एजा हम जितना सूजी लेनी है उतने एजा चीनी डाल देते नहीं, काहे कि एकदम से हमने के मीठा हलवा बनावे के बाटे। अब का कर जी कि अब एजा हमने के सारा चीनी के मिक्स कर लिया जी। अब एजा हमने के पानी डाल दिया जी। तब पानी जितना हमने के सूजी ले लेनी है जा और चीनी लेनी है उतने हमने के पानी भी लेवे के बाटे। अब सारा पानी के डाल दिया जाए कढ़ाई में। अब एक का कर जी कि कम से कम 15 मिनट एकरा के धीमा आंच पे पका दिया जाए। तो 1.5 कप के करीब एजा हम पानी डाल दिले बनी। अब एकरा के बढ़िया से घोल लिहल जाए
अब एके पाके दिहल जा धीमा आँच पे, ताकि जौन सूजी बा बढ़िया से बदक जाए और बढ़िया से पाक जाए। हमनी के पलटा की मदद से एके चला लिहल जी। अब एजा अपना हिसाब से एजा काजू किशमिश बादाम भी एमे डाल सकेनी जा, अगर आप लोग के पसंद होखे। अब एमे थोड़ा सा नारियल के बुरादा भी डाल सकेनी जा टेस्ट खातिर, काहे कि टेस्ट एकर और बढ़ जाला। अभी देखी जा चीनी बढ़िया से घुले लागल बाटे, एकर कलर भी पहले से ज़्यादा चेंज हो गइल बाटे और देखे में बहुत ही सुंदर लागत बाटे और इस साइड साइड से छोड़े लागल बा। त हल्का हल्का ई भुना के रेडी हो चुकल बा, आप लोग देख सकेनी जा। त ई देखी जा फ्रेंड्स कितना बढ़िया एकर कलर आइल बा और कितना अच्छा हमनी के आज के ई सूजी के हलवा बन के तैयार हो चुकल बाटे। त यही तरीका के हमनी के हलवा बनावे के बाटे और ई जब साइड में घी छोड़े लगी त समझ जाइब जा कि आप लोग के हलवा बन के तैयार हो चुकल बा। त इस साइड में घी छोड़ताटे, आप लोग देख सकेनी जा। अभी देखी जा कितना दानेदार हमनी के आज के सूजी के हलवा बन के तैयार हो चुकल बाटे। फ्रेंड्स बहुत आसान और यूनिक रेसिपी बा, तो हमरा कहल आप एक बार जरूर ट्राई करब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं जे कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। अब एजा हमनी के का कल जी कि गैस के बंद कर दिहल जी, काहे कि हमनी के हलवा बन के तैयार हो चुकल बा। इससे ज़्यादा हमनी के नइखे भुने के, ना तो एकदम से दानेदार बन जाई। तो अगर आप लोग के दानेदार हलवा ना पसंद होई तो एजा भी आप लोग का करब जा कि गैस के बंद कर देव जा। अगर चाही तो एकदम से दानेदार अगर बनावे के होके तो थोड़ा सा एकरा के और आप लोग भून लेव जा। ये देखिए कितना बढ़िया भंडारा जैसा हमने के आज के इस सूजी का हलवा बन के तैयार हो चुकल बा। नवरातन स्पेशल बाटे और हर घर में सूजी का हलवा बनेला, तो हम भी आज आप लोग खातिर ई नवरातन स्पेशल ही रेसिपी लेके आइल बनी, जौन आप लोग के बहुत ज़्यादा पसंद आई। तो ये देखिए कितना बढ़िया हमने के सूजी का हलवा बन के तैयार हो चुकल बा। चली जाए के पड़ोस दिया जाए कुछ बर्तन में। तो एगो हम प्लेट में करके निकाल के आप लोग के दिखाओ तनी कितना दानेदार और कितना टेस्टी हमने के ही आज के सूजी का हलवा बन के तैयार हो चुकल बा। फ्रेंड्स ये देखी जा। अब एके आप लोग सजा सकेनी जा काजू पिस्ता बादाम से, चांदी के वर्क भी लगा के खा सकेनी जा और गर्मा गर्म करा के आप लोग खा सकेनी जा। बच्चन के भी टिफिन बॉक्स में दे सकेनी जा। और गर्मी के सीजन में कबो झटपट कुछ खाए के मन करे तो ए तरीका से मीठा हलवा बना के सूजी के आप लोग तैयार सकेनी जा। और आज के हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। ये वीडियो के आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा, ताकि हम और भी आप लोग खातिर भोजपुरी भाषा में अच्छा अच्छा वीडियो ला सकी। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारे वीडियो